जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज घर में एकदम असकट लागत रहिस हे, तो हमन जात हन रानीधारा। वहाँ हमन बहुत सारा रील शूट करबो और आप मन देखहू कि लोकेशन बहुत मस्त आवे। हमन रील शूट करबो और आप मन ह घूम लूहू मोबाइल में। अब हमन पहुँच गए हमर फाइनल लोकेशन में, जहाँ पे हमन शूट करबो बहुत सारा रील और कुछ कुछ सिनेमैटिक वीडियो। भाई, नदिया एकदम बड़े जान हे का? मतलब वो साइड और है? चल, ओती सब वो पत्थर है। कौन सा? वो दे कर ले जाथन, चल। हमन ला जाना है ये वाला पत्थर में। चल चल, रास्ता खोज वहाँ जाए बर, तभी अपन रील शूट होही। और ये लोकेशन है कहाँ पास है, हमन बता तो। रानीधारा। रानीधारा नाम ला जानथों, लेकिन कहाँ पास आए ना हमन? लोकेशन के नाम? गांव के नाम यार। गांव के नाम भी नहीं पता। भाई, मोला व्लॉग ला ना डी लॉग में बनाना रहिस, ताकि कलर ग्रेड कर सकूँ, लेकिन कलर में बनत हे। जो एक्चुअल कलर है ना कैमरा के, वही में बनत हे। लेना तो एडिट तो कर ही सकते हैं। जरा यहाँ के नज़ारा देखो। कितना मस्त नज़ारा है। चल लोकेश, ट्यूटोरियल दे के कोठो, फिर तो रील शूट करबो। रील शूट करे बर ट्यूटोरियल दे। तो संगवारी हो, ये पथरा में आके ना हमन ला एकदम खास चीज दिख गे। अभी दिखात आप मन ला। ये यार एक गहरा है, लेकिन बनाए कैसे होही, सोच ना। भाई, हम क्या हाँ? हाँ, अगर पानी साफ हो। ये हरे नेचुरल स्विमिंग पूल। देखो ना, ये पत्थर कितना बड़े है और ये लोग कैसे काट के बनाए हैं, या नेचुरली बने हैं। दिखत ऐसे है, लेकिन गहरा है बहुत। मैं समा जाहूँ एमे आराम से। ला ना, एको ठा डंडा ला जल्दी। नीचे तक तोड़ना रही तोला। ए दे, ए दे, लोकेश, ए दे। वो दे, वो दे। ए, हाँ यार, वो दे, हाँ बे, वो पकड़ के ला। अब हमन वो गड्ढा के गहराई नापबो। कैसे हमन? चला, फिर लोकेश ला ही उतारथन। नहीं, सुन ना, कोई अचानक हमन यहाँ से ऐसे दौड़त ले चल देबो, ठीक पानी है करके। गायब। गायब, बंदा गायब हो जाही एमे। हाँ भाई, लेकिन ऐसे बनाए कैसे वहाँ दो? हाँ, प्रॉपर बना के। हाँ। ये नहीं बूड़े बे, वो लकड़ी लाना एक। तो ये लकड़ी खोज के आ गए अपन छोटे। चल नाप के देख कितना गहरा है। एक ज्यादा है। अबे, अब वो निकाल ना, निकाल ना, कितना गहरा है देख। यार, मछली फंस गई, वही के लाग। सुन ना। सांप भी निकल रही, चल रही। बुलबुला निकला। मछली वछली है का बे? बुलबुला निकला। बुलबुला ये रे, ये कर गड्ढा है। इतना गड्ढा है। चल रोल निकाल तो, कितना गहरा है अपन से नाप। अब ते कूदो में। कितना? अतना है, अतना। छाती अतना, बूड़ जाबे। हाँ। आराम से डूब जाबे। लेकिन पानी देख के नहाए के मन कर दिस यार। हाँ। चलो, आगे चल, आगे चल। अब हमन जो काम बर आए हन, वो काम करथन। बड़े वाला पत्थर कौन सा? यही हरे? वो वाला हरे का? कि ये वाला हरे? यही हरे। हाँ? यही हरे। है ना? वो वाला हरे का बड़े पत्थर, वो सामने वाला? यही हरे? हैं? यही हरे। ओदे कर चल, पता चल जाए। वहाँ पास पता चली। लेकिन डायनेमिक रेंज बहुत अच्छा लगत, देख ना। बहुत सारा क्लिप शूट कर डारेन। और बता, और शूट करना है? नहीं, अब आगे चलथन, आगे देखो। हाँ। रील मन ला जल्दी शूट करके देबे बे, मतलब जल्दी एडिट करबे, ठीक है लोकेश? तभी डालबो वीडियो में। कैसे हमन? हाँ। अब हमन बहुत सारा रील शूट कर चुके हैं। सामने हुए कर करीब। और बचे हैं लोकेश? चलते सामने जाते। अच्छा, ऐसे करो। तो हमन जितना भी रील शूट करे हन ना, आप मन ला मोर चैनल में दिख जाही, मतलब यही वाला वीडियो में सब ला डाल दूँ टाइम लैप्स करके। का चीज हरे ह? मछली पकड़े के? सांप होही। अभी हमन ला एक ठो और अच्छा जगह मिले हे यहाँ पे। यहाँ पे एकदम ना सीन रिवील वाला शूट होही, आप मन वीडियो में देखू। Reveal the scene. पड़ी लोकेश तो रील शूट करे बर बता। नदी के वो साइड। कूदे यहीं पे। सिर्फ रील शूट करे बर हमन इतना दूर आए हन, सोच कैसे हमन। लोकेशन लगत लेकिन बहुत खतरनाक। स्टाइल भाई, स्टाइल देख भाई, स्टाइल देख, स्टाइल देख, स्टाइल देख, स्टाइल देख। अब मछली देखा। और संगवारी हो, यहाँ पे हमर पूरा रील शूट हो गए। जितना भी हमन रील शूट करे हन, सब आप मन ला मोर यूट्यूब चैनल में दिख जाही, जो अभी के आज के ये व्लॉग में। और अब हमन जाबो पारागांव भूतेश्वर नाथ, वहीं पे रील शूट करबो। वहाँ पे मैं मिनी व्लॉग बनाहूँ, ओला भी डाल दूहूँ, तो फुल सपोर्ट करहू आप मन ह।